हेलो, कावा हमार सुग्गा नींद नहीं आवत। का करी परसनिया तू ही न बढ़ौले बाड़ू। हमार नाम जपा नींद आई जाएगी। लाग जाई कि और परेशानी बढ़ जाई। इत तोहर प्रॉब्लम हो, एक रुपए तू ही सोचा। एकर एको उपाय बा, तू चाहबू तो हो जाई। कौन चीज? बस फोनवा पे एको गरम गरम चुम्मा दे दा। फोने पर? आजकल धरती के आधा से ज्यादा काम फोन में पे होला। अच्छा जी, ऐसे कैसे तोहर फोन पे मिल जाए चुम्मा? अच्छा एको काम करा, का हम वीडियो कॉल करत आनी, तू जूम करके चुम्मा ले ला। तो ठीक बा, करा वीडियो कॉल। अब देखबू कि चुम्मा भी देबू। एगो चुम्मा, एगो चुम्मा, एगो चुम्मा दे दे, एगो चुम्मा।